ओहो। राम भजो रे प्राणिया, राम भजो रे प्राणिया, राम भजो रे प्राणिया, और भजिया से मुक्ति हो। अरे जावे सीधा बैकुंठ में, थारो पल्लो नी पकड़े को। राम भजो रे प्राणिया, भजिया से मुक्ति होय। जावे सीधा बैकुंठ में, थारो पल्लो नी पकड़े। अगर मुक्ति पावणी है तो मेहनत करनो पड़ी, 4 बजे उठ राम राम करना पड़ी। नुगती जीमणी है तो मेहनत करनो पड़ी, दिन भर मजूरी माथे, घी महंगो घणो। तो आदमी ने मेहनत दो ही पाड़ू करनी पड़ी। परम पूज्य गुरुदेव महेंद्र सिंह जी पंवार हमारे बीच में पधारे हैं, उनका भी अभिनंदन। माला तो मन की भली, माला तो मन की भली ने और काठी का बारा। अरे जे गुण होवे माला में, भाई क्यों बेचे मणिहारा। माला जपूं न कर जपूं और मुख से कहूं नहीं राम। अरे राम हमारो हमें जपे तो हम पायो विश्राम। पहला रा बूढ़िया हाथ में माला राखता। अब मने कई कहवे ने जी काई भजन गाओ, एवड़ चराओ कोनी। मैं के एवड़ चराऊं कठे, जगह कोनी, कोई लड़ियां दिरा दे हो 200 तो सरा लूं, थे भजन की करो। हम बिया समय। माला तो मन की भली और काठ का भारा, जे गुण होवे माला में तो क्यों बेचे मणिहारा। तो कबीरदास जी महाराज बहुत सुंदर भजन लिखे और बोले, अरे माला रो मणियो भजन वाली डोरी, माला रो मणियो भजन वाली डोरी। अरे माला रो मणियो भजन वाली डोरी रे, माला रो मणियो भजन वाली डोरी। अरे आछो गला में पोयो जमारो, माया रे जाली में खोयो। अरे हाँ, माला रो मणियो भजन वाली डोरी, डोरी, माला रो मणियो भजन वाली डोरी। अरे माला रो मणियो भजन वाली डोरी रे, माला रो मणियो भजन वाली डोरी। अरे काचा धागा में पोयो जमारो, अरे माया रे जाल में, हमें रुपया जाल में, पैसा जाली में खोयो। अरे हाँ जीवा। एक बार सभी लोग जयघोष करें, बोलो पुष्कर राज महाराज की। अरे सत री संगत में, सत री संगत में कबू न आयो, हरि रा भजन में कदी नी आयो। अरे हरि रा भजन में कबू न आयो, सत री संगत में कदी नी आयो। अरे ऊपर वाले जोयो जमारो, हमें माया रे जाल में, पैसा जाल में, रुपया जाल में खोयो। अरे हाँ जीवा, अरे माला रो मणियो भजन वाली डोरी, माला रो मणियो भजन वाली डोरी। अरे माला रो भजन वाली डोरी, माला रो मणियो भजन वाली डोरी। अरे आछो गला में पोयो जमारो, माया जाली में, हम पैसा जाली में खोयो। अरे हाँ। बोले, सत री संगत में कबू न आयो, हरि रा भजन में कदे नी आयो। ऊपर वाळे जोयो कलाकार कुण आयोड़ा है, बंदो आवे ज कोनी जे आ भी जाई, केवां भाई साहब जय बोलो, खुद तो बोले कोनी, करड़ो धजोर बैठ जाई। कने बैठो कोई बोली तो नी, के चुप रे, तू क्यों सरग में जाई, बोलो रे जा नी बोलनो, ना खुद बोले नहीं। पापी पुण्य नहीं कर सके, जीवत जस नहीं लेत। कबीर अड़वा खेत में, वो खावे नहीं खावण देत। अरे अळिये रे गळिये, अळिये रे गळिये फिरे भटकतो, अळिये रे गळिये फिरे भटकतो। हम अळिये रे गळिये फिरे भटकतो, अळिये रे गळिये फिरे भटकतो। अरे मुंडो रे काच मोई जोयो जमारो, हम माया रे जाली में खोयो। अरे हाँ, अरे अळिये रे गळिये फिरे भटकतो, अळिये रे गळिये फिरे भटकतो। अरे मुंडो रे काच मोई जोयो जमारो, माया रे जाली में, हम पैसा जाली में, रुपया जाली में खोयो। अरे हाँ जीवा। बोले, अळिये गळिये फिरे भटकतो और मुंडो काच में जोयो। हर आधा घंटा जार मुंडो देखी, मैं केड़ो फूट रहूं। राम जी तने घणो ही चोखो घड़ियो, अजब बणायो भगवान खिलौना माटी रा। लेकिन जेड़ो भगवान बणाई जेड़ो रही भाई, हेंगों री शकल अलग अलग है। पहला वाला बूढ़िया खड़ा रहता, कोई छोटो टाबरियो कन रहतो तो पूछता, भाई साहब वो टाबरियो किनो है? वो तो फलाण जी रो है। अबे पूछ ले भाई साहब छोरो किनो, फोटो कॉपी दिखे कोनी, देख लो नी किनो है। बैरी आ कोनी के राम जी रो है। अरे गई रे जवानी, गई रे जवानी थारो आयो रे बुढ़ापो, यम गई रे जवानी थारो आयो रे बुढ़ापो। अरे गई रे जवानी थारे आयो रे बुढ़ापो, गई रे जवानी थारे आयो रे बुढ़ापो, गई रे जवानी आयो बुढ़ापो। अरे धोळा रे देख नहीं रोयो जमारो, अरे धोळा रे देख नहीं रोयो जमारो, माया रे जाली में, हम पैसा जाली में खोयो। अरे हाँ जीवा, अरे माला रो मणको भजन वाली डोरी डोरी, माला रो मणियो भजन वाली डोरी। अरे माला रो मणियो भजन वाली डोरी रे, माला रो मणियो भजन वाली डोरी। अरे आछो गळा में पोयो जमारो, माया रे जाली में, अरे रुपया जाली में खोयो। अरे हाँ जीवा। बोले, माळा रो मणियो भजन वाली डोरी। सच्चा साधु छुपगा, अणकमाऊ निकम्मा नित पर घर मांगण ने उछरगा। साचा साधु आवे तो जठे हाजठे छुपगा पाड़ों में राम राम करने, और अणकमाऊ निकम्मा जिनने कमौनी पहुंच नी ही, वे जोगी भगवा पैर निकळगा कठे मांगने घर घर के बाबजी, अलख निरंजन। तो कबीरदास जी महाराज केवे दुनिया जालड़ी जंजालड़ी है, सभी लोग गुणीजन बैठा है, बड़ा बड़ा खपीड़ बैठा है, म्हारा आला हिरका तो छोटा मोटा कठे दिखे ही नहीं। तो कबीरदास जी महाराज बहुत सुंदर लिखियो। हाँ, आया जिसको जाना है राजा रंक फकीर, सभी सिंहासन चढ़ चले चाहे बांध रखो जंजीर। छोटो मोटो मौको कदी ज मिले, और कदी कदी लागे। लुगाई घरूं रोज फोन करे, पतिदेव की जगह? के गाड़ी माथे, हॉर्न बजाओ, टी, टी, टी। थोड़ी देर पछे पतिदेव कठे? के गाड़ी माथे ऑफिस जा रही हूँ, हॉर्न बजाओ, टी, टी। शाम में टाइम पाछो फोन करियो, पतिदेव कठे? गाड़ी माथे घर आ रही हूँ, हॉर्न बजाओ, टी, टी। दो-चार दिन यानी पतिदेव क्यों रोज बूझे, एक दिन पतिदेव पूछ लियो, धणियाणी कठे? के घरे ज। घरे कठे? रसोई में। के मिक्सी चलान बता, आवाज ट्रिर आवाज आएगी। दो दिन बाद वळे बूझियो कठे? के रसोई में, मिक्सी चलान बता। हफ्तो भर पूछियो, एक दिन भाई घरे आईगो दोपहर रा। घरे आन कहे देवी कठे? बोले देवी तो घरे ही कोनी, नौकरानी ही घरे। नौकरानी के साहब हाची बात बताऊं नी, सुबह 10 बजे मिक्सी थैला में घाल निकले, बड़भागण शाम रा 5 बजे पाछी आवे, ईद जा राम जाणे। तो कबीरदास जी कहे, अरे कहत कबीर सुनो रे भाई साधो, भणत कबीर सुनो रे भाई साधो। कहत कबीर सुनो रे भाई साधो, भणत कबीर सुनो रे भाई साधो। कहत कबीर सुनो रे भाई साधो, भणत कबीर सुनो रे भाई साधो। कई संसार में जोयो जमारो, माया रे जाली में, पैसा जाली में, रुपया जाली में ही खोयो। अरे हाँ जी। कहत रे कबीर सुनो रे भाई साधो, भणत कबीर सुनो रे भाई साधो।